वापरला पाहिजे कच। जपून वापरा। हा। अतराज हात जोडन कळकळीर विनंती छ, आपण जे बोलरे छा, हा नी। ई शब्द केनी काटीन चाय, वा रे वा। केनी भंजीन चाय। वा वा। का सेवालालेर गोरमाटी छा। हा। अब आपण कोण गुरुजी छ काय आगाडी बोलत तुम्हारा अंग ते नारायण महाराज। नारायण महाराज कोणी? मारा अतरा अतराचा आवाज। नारायण महाराज क्यो? काई को? आता काई कम छेनी। पण तीन तीन बार, तीन तीन बार वोज वातेन। हा नी। जर के चिठ्ठी प्रमाण भजन करो। ठीक, ठीक। परमेश्वर बाबूराव जाधव। धन्यवाद। वा। आपणे नगरीर माई, हा, एक शाळा रच। रच। कुणसी तरी तांडेर माई, तांडेरोज मास्तर कनाई शिकायच काई छे जाबरो। कसेन काई हानुष्य घरच घर काई करलिये। बाहेर गामेतीज आवच। हा बे। पछ वो शाळार माई जर ड्युटी करे रो तो काई तरी करे नौकरी पकडणू लागे छे। लागे छे। नौकरी पकडे बाद पछ वत जना ओर ऑर्डर निकळे, वो तांडे पर जाणू लागे छे। कतई लागिये वत जाणू लागे। पछ मानज यश या तांडे पर ड्युटी लगाडो को तो कोई लगाडिये काई? कुकाई लगाडिये? जेर वास। हाव। कतेरी जू आवड छ से गोरमाटी छा। जातेर छा, लोई पाणीर छा बापू। लोई पाणीर छा, कती तोरी आवड होच केताणी भलावच। असो काई बदल छे, तम गोरमाटी छे तो काई दुसर छेनी भाषा। छेनी। हाव। आपण भाषा काई दुसर छेनी। छेनी रे। आपण गोरमाटीम काई बदल छेनी। छे छा। कती न कती एकच छा। दोरा धागा छे। हाव नी। आपण छोरी जर करेल हिये, हाव, तो आपणे तांडेर तांडे मज करलानी। कुकाई करलिये? खंडाळीर तांडे माहीर काई ते जाणू लागच। जावच। बेलवाडी सामू जाणू लागच, गंगाखेडे सामू जाणू लागच, वंदूर छोरी लावणा को सगासेण होच। वच। पण छोरीज न करिया तो सगासेणी कत्ती होच? कुकाई बी है। जेर वास। हाव। खूप काई आछे तराती सांभळे। सांभळे बापू। केताणी आबा मात्र। हाव। ये हमार परमेश्वर बाबूराव जाधव खंडाळी, ये हमारे भाई सामुती असो केवणो छे। वाह। तेरवीर काईतरी थोडा घणो आयचो जेरो गाव केरोच। तेरवीरो भजन करणू। हाव नी। ठीक छे। जे आपणो बापू के दिनो रामायण। हा। वो रामायण अन तेरवी पर बसारतू आवच। आवच। वो रामायण अन तेरवी पर बसारतू आवच। हा। जैसे नी असो छेनी। वा रे वा। एवढती हमार जे भाई बंद सगासेण गणगोत केरेच। हा। राजसू यज्ञ। वा। राजसू यज्ञ जर करे रो, हा, तोर लारेरो विचार करणू। वा वा। राजसू यज्ञ हियो हियच कतरा दाड़े। वा रे वा। राजसू यज्ञ हियो हियच कतरा दाड़े ना। हा नी। अन राजसू यज्ञ जे किदे जको पंडू राजा जना स्वर्गेन चलोगो। चलेगो। 99 पूरो करगो न 100वा रेगो केन वोवडीती खबर आई कच। आई कच। जना। जना। आपणे बापेन वतरा दाड़े मेलेच काई? कोणती? आबी तुरुत महापुण्यरी वाते छे। हा बे। अब हेमेलीच जू आब ही जको वात रामायणेमा दशरथ राजान हीच। हा। वो वात तीन दाड़ेर बाद रामेन कळीच, रामेन जब कळीच। केताणी। हा। कोमल पाणीमा बोल सुवांगो आजी वाणी मारे। कोमल पाणीमा बोला सुवांगो आजी वाणी मारे। कोमल पाणीमा बोला सुवांगो आजी वाणी मारे। ए, आछो बोलो मीठो छे दीवानो। आता कोई केरी छेनी सगो। बोल, बोल। वाघ जाळीमा। कोवल पाणीमा, हा, बोल सवांगो मीठी वाणीमा। मीठी वाणीमा। अब जर आडे साहेब विचार जर किदे, कोवल अन कागलान काई फरक छे काई? एकच। रंग सारखोच छे न एकेच माळे माहीर छो। हा। एकेच माळे माहीर छे। पण कागला बोले तो कोई सांभळच काई? सांभळेनी। अब अस वसगत आता बी वेगळीच महाराज। कागला बोले तो सांभळेनी का? हा। वा रे वा। पण कोवल बोले जरो सांभळच। हा नी। बोली कोवल मरघेरे आंगणे। लोकुन आई वाट रोजे। हा, हा, हा। आवा पाणी रे, बोल। जर बोली तो। हा। आवगो, मरग निकळो, पाणी पडच काई को वाटच लोकून। ले लोक से जागी वेजाव। जागी वेजाव छ। हा। से वातेरो उपयोग होच, सेरो उपयोग करतू आवच। आवच। कागलार बी उपयोग होच, हे नी असो छेनी। वेनी हनु काई छेनी। मारी माता भेने आगाडी फोने पीने कोनी रे, कागला बोलच ना के। ओळखलं। कागला के। क। मारी याडी आवच काई को, बोल कागला। ओजी कागलान क। बोल कागला क। हनु क। वो बोलाव। बोलाव। वो काळ अब छेनी। छेनी बापू। जे बापेर कारणे नायचा। वा। ई बाप आपणे छोडतानी चलो गो आज 27 गोचन विषयन तेरवी ठरीच। हा। सात दाड कमीच मीनाम। वारे वा। मीनाम सात दाड कमीच, 23 दाड हेरेच। वेगे। 23 हेरे नी मामन। देख, देख, मोजन देख महाराज। 27 ते 20। हाव नी। जेर वासर। हा। ये बापून चलो गो, ये बापू जना चलो गो, येर माहिर काई गे, अब हमार आडे साहेब होन के, हमार नारायण महाराज होन के। खूप सुंदर के। पाचाचिया एकात्मता, कळी काळो हानु लाता, साही जता हाता चढे, पाची कंती मांगन लायचा। हा। ये पाचीर पाचीन देना के तो आपण लार काई शिल्लक रेगो कोनी। रेनी। लार काई शिल्लक रेगो कोनी। कोनी। पण बापूर जे फोटो मेल मेलेचा। हा। वो तर दिवो लगाड मेलेचा, दिवो। लगा मेलेचा। का दिवो लगाडे हिया? हाव नी। आवडा फोकसेर वजाळो कम पडगोच काई? कोनी। नी आडे साहेब। जेरवाचे एक भजन छे नाय। हा। दहेगामेरो दिवो वा लागो रे सजनिया, सजनिया, दिवो लागो रे। दहेगामेरो दिवो वा लागो रे सजनिया, सजनिया, दिवो लागो रे। दहे छोड दिनो आळंदीमा। वा भाई वा। हाले। अध्यनी मान मारे बापूना। हा, हा, हाले। फोटो आऊ के नासे नाके गोरे। दहे गामेरो दिवो वलागो रे। सजनिया। सजनिया देवेती मलगो रे। पोती पुराणेर वात छेनी, देखा देखी वात छे से। हा। से देखनच के बोलेर छे, भजनच देखन बोलेर छे। हा। आपण जे ई दिवो लगाडे। लगाडे, लगाडे। ई दिवो लगाडेर काई पोती पुराणेम छ आडे साहेब पोती? छेनी, छेनी। का लगाडे हिया? येंडे हेगे यो। दिवो का आतच कोनी? हा। जना वो देह छोडो। वा, वा। जना वोन आळंदीती घरन लाहिये। हा। जत सवारे वत सदा दिवो लगाडे। लगाडे कोनी पूछ। लगाडच। हा। काई गोरमाटी छे काई? गोरमाटी लगाडच, कोरी कोर लगाडच, कोई लगाडच, वो दिवो लगाडच। हा। वो दिवो का लगाडच? ये देहे गामे माहिरो दिवो वला मेलो छे। ई दिवो चेतन वो जाग अंधारो छे। ई चेतन भेई आणि माहिर जे तम आत्मा शक्ती के। वो। ई जे माहिरो आपणो जीव छे, ओर सारू। ई जीव कनाई मरेनी। अमर छे। ई जीव कनाई बळेनी। हा, हा। जीव कनाई कटायनी। आणि जीव कनाई भिजायनी। तार छेंडीच नी समजनी। ये छेंडीरे समान। हा। वो कनाईच मरो कोनी। वा, वा। अन वोन अंधारो न पडी चाय केन दिवो लगाडे। हा। 12 वाजले, 12। कोनी, कोनी, जनरेटर कोनी, 12 का? चव्हाण मामा रामायण। हा। रामायण जो मनक्या वाचिये, जो मनक्या सांभळिये, जको। फक्त रामायण सांभळणू कसे वास? भाई भाई कू रेणू? रेर छ? कू वागी? भोजाई सोबत कू रेर छ? ये सरूच छ। अतरा शिके वासच रामायण वाचेर छ। हा। आणि रामायण जर देखे रहिये तो आपणे शिवाय बाजू रामायण छे, आपणे शिवाय बाजू छेनी। जे दशरथ केरेचा। हा, आपणे मत। ई दशेवाळो। हा। ई दशेवाळो दशरथ। हा। आणि येर माहिरो राम जना निकळगो जना ई केनो मारो काई काम छे, मारो काई? काम। रामेन जना वनवासेन वाट लगाड दिनी। वा। जना केनो येर माही रामच न ही एकला को अयोध्या नगरीम रामच न रेतो ही। दशरथेती काई तो ये दशरथेरो काई काम छे, दशरथेरो काई? काम। जसो देह छोडो आद बापू। बोल। काई भजनेमा केरी तुका। केरे हियो। हा। आळंदीन हमार बाप चलो गो। वा, वा। अन आळंदीती लिया, जना चलो गो, जना डगर गो। हा। कती गयो कोनी, एक रात आळंदीर से काई वजारे नंद। वो वाळवंटीर कोसान से वजारे जको सांभळो, पण मार हाते काई रकाडे कोनी के लागो। वा, वा। एक जत छोडच आत्मा। वत। शरीरेन जत छोडच वतच एक रात रचू। हा। ई म कोनी केरो, ई गरुड पुराणेर पुरावो छे, एक रात वोच जाग रचे। हा। अन वो जाग एक रात रचे, पण आपण वन पाड पाडानी वत रकाडानी। जरास बाजू। दर्शक बाजू सरकार नाके, आपण वत बाजू भी कोनी सरकार, डायरेक्ट आतच लिया ही। हा। डायरेक्ट आत लातानी जना सवारे। वा। वो जागे भी एक रात। हाव नी। अन ये जागे भी एक रात छ केन वतेर आळंदीर ज्ञानेश्वर माऊलीन। हा। पंढरपुरेर पांडुरंगेन एक संदेश देर छ नायक। हाव नी। पांडुरंगा तोन संदेश। ए तारे गणात माईच्या जागा होणे आती दे दे। ए जागा होणे आती दे दे। ए पांडुरंगा तोन संदेश। तारे गणात माईच्या, तारे गणात माईच्या जागा होणे आती दे दे। पांडुरंगा तोन संदेश। दुसरे देरी, बापेरी फेरी। हे हमारे घरे माई आवगी सारी। वो बापेरी चुकी ना माफ दे। ए तारे गणात माईच्या, तारे गणात माईच्या, जागा होणे आती दे दे। हे पांडुरंगा तोन संदेश। हो, हो, हो। पांडुरंगा तोन संदेश। हा। अरे कन हमार बापेरी आत्मा आई छ। जागा होणे जागा आच दे दे, जागा आच दे दे। ई दुसरे दाड़ ये घरेर माईती विनंती करेर छ। हा। अन दुसरे दाड़ घरे माईती विनंती जना करेर छ। जना। जना ई बापू से जे छोई बेटी। हा। कन बेसन रोरी ती रे। काई केरी? रोरी ये बेटी। तू हेतो काई? आता छ क्या छो बेटी रे? तू नडा। ये बेटी जको छो छे नी? हा। ये छो बेटी रोरी। काई केरी? आपण से सांभळे छे। हा। ये काई वेंडी मेंडी हेती काई तम रोरी जना ढावलेम सांभळे कोनी को? सांभळे, सांभळे। भारेती आरे जन सेन केरी हो, बापू काई? हो रे। हा। मार बाप कती गामेम दकायो काई? वा। का कोनी बलालाय? कती रिसान बेटो हिये तो का मनान कोनी लाय? का वने ठीक कोनी आये? आज रोयर छे बाई, तम रो मत। हा, हा। रोयर छे जेदाड़ आपण कनाई रोवानी। वंदाड़ हसाचा। अन जेदाड़ रोयर छे वंदाड़ हसाचा। वदाड़ हसाचा। हा। अन जेदाड़ हसेर छे वदाड़ रोमाचा। आपण कारभारच वलटो छे। वलटो छे। आगाडीतीच वलटो छे आपण। हा। आपणो जे वसंतराव नायक। वा, वा। वसंतराव नायक पुसदेर उद्घाटन। से राजकारणी लोकेन बलाय कच। वा, वा। अन से राजकारणी लोकुन बलातानी सेन केने का देशे देशेर काई छ जको लाव बा तमार परिचित होता है। हा। से देशे देशेर पक्षी लाय कच। वा, वा। कोई बगळा, कोई रागू, असे पक्षी वेगळे वेगळे नमुनार लाय। वा, वा। अन गेट एक कंपाऊंड करन छोडे कच, एक पक्षी ऊपर चढ जाव कच। आणि ऊ हेटेरो चढतू आयनी जना ऊंचेरो वर चोंचेम चोंच घाल आणि वन पकडेन भीतेर पर काढेन परड कर जाव कच। वा, वा। वो दुसरे देशेर केर रे कच, ये हेटे माई रकाड रे कोनी। हा बा। कंपाऊंड। आणि लास्टेन आपणो नंबर आयो जना वसंतराव नायकेन के कच तू छोड। हा। तार काई छ काई? जना ई दी खेकड ले जा मेलो। वा। दी खेकड ले जा मेलो कच, खेकडेन छोड दिना। हानू राउंड फरतो फरतो एक खेकडो भीते चढरो ना, दुसरो टांग पकडन ले हेट छाती पर ले। जना वसंतराव साबित कीदोच कच मारो समाज हानू छ, अंग जारे जेन जाय देनी। हा। छाती पर लेन पडे वाळो मारो समाज छ। हा। हानू केतानी वसंतराव दकाळो कच। दकाळो। जो ये माता माऊली जना रोयर छे, हा। जना कोनी रोई। वा, वा। जना ई बापू जन्मेन आया जना कोई रोई नी, सजा पर जन्मेन आया जना कोई रोई नी। हमार आडे साहेब केवजु। पेटीती, पेटीती। पेटीती। कोई पेटीती वाटप करे छे। वा। का बेटा जन्मोच के? पण अतरा खूबसूरत जन्मोची रे, एक न एक दाड़ छोडे वाळो छी केन कोई रोये जाड़े साहेब? कोनी, कोनी। मार पोते। कोई रोई नी, ऊ छोडन जायवास जाय, छोडन जायवास। करो करिया, तेरा वीरो, तेरा वीरो, तेरा वीरो। करो करिया, तेरा वीरो, तेरा वीरो, तेरा वीरो। साहेब। 13 दनेम कोनी। हा। ये आप किदे जो 28 दाडे लगू तेरवी करतू आवच। पण नेम करणू लागच। तेरवी 28 दाडे लगू करतू आवच, पण लारा 28 दाडे ताणीरो नेम करणू लागच। 28 दाडे ताणीरो नेम करणू लागच। का? आता ये जागे पर, हा, दी तीन बार आन बी डगरगे। पण कती कती शब्दे पर ध्यान देनी जना हे जाचे वात। हावनी। आप जे बापेर दिवो लगाड मेले छा। केम लगाड मेले देखो तम। ई दिवो जे लगाड मेले, दिवो केर माई छे? हा। आप से जर मालम रेहो, तो ई दिवो लगाडे मालम हे जातो कोनी गुरुजी? ई दिवो लगाडे मालम हे जातो। हा। खूप काही ज्ञान आपणे कन हुये, पण वो ज्ञाने मायरो दर्शकान बी आपण जर न बताया हुया, न दकाळे हुया, काही कमी आहे। केताणी आपणो अनाड़ी छेनी लोकाजी। हा। ई दिवो आरती मायरो दिवो, तम आरतीन पकडन देखो भाई, आप छूटो छे कोनी, ई देखो तम फक्त। आरती मायरो दिवो छूटच। हा। अन वो दिवो छूटच ना, दिवेर दाडे कुणसो कार्यक्रम रच, कुणसो कार्यक्रम? अरे। दी दाडेरी वात केनो छू, एक दाड आळंदीम रेगो बापू। हा। एक दाड तम सवारे वत। वा। अन तीसरे दाड वो चौकटे पर बेठो। हा। बापू कना तम सासाची बेठोच कन घरेम कोई जाय कोनी। नवीन बोडी दबाय तू। सासाची बेसेनी। वा। सासाची दकाईनी। दकाई, दकाईनी। वो दकाईनी केनी। का वा नजरच आपणे कन छे या। वा, वा। वो नजर आपणे कन छेनी, वन देखे सारी कॅपॅसिटी आपण छेनी। छेनी। आपण देख सकानी। हा बे। आणि ये अशी वाते जर के आडे साहेब। हा, हा। विज्ञान सायंटिस्ट वाळे ये आपणी वातेन ध्यान देईनी हो। को काई दिये? ये ध्यान देईनी। हा बोली। ई वात हेच नी केदच। पण ई वात जर न हेती हे तो ई से करेर काई गरज छे? हावनी। ये से लोक काई पागल छे। आपणो साची नारायण महाराज केतो आपणो तीनच दाडेरो कांद्या करते ते। आंगडी पेना। तीनच दाडेरो। बरोबर के होई। 3 दाडेरो कांद्या करना का 3 दाडेर बाद आपणो काई छेनी से हे जाव। छिजाभर बायलो के कोनी आवती ती। से बांध्या। हा। 3 दाडेर माई से करना ताणी से ओवडीच। काम खतम हेगो आपणो, 3 दाडे मोक्षेन डगरगे। हा। पण एवढी शास्त्रेर पुरावेती के मेलेच। वा। जे मनक्या डगर जावच। हावनी। उ 12 दाड आपणो घरच छोडेनी, घरच। छोडेनी। का छोडेनी? ई घर का छोडेनी जेको केरो छू। वा। तन जोगी वासना भोगे रे मन जो। तन जोगी वासना भोगे रे। ए बोल, बोल। ए हूत दूर हुई कोनी रे, रे। ए तन जोगी वासना भोगी रे। ए तन जोगी वासना भोगी रे। तन जोगी वासना भोगे रे मनक्या। तन जोगी अबे वासना। ताणी ये तनेन देखनच किदेचा काई करेर छ जको। ये शरीरे वासच काई छ जको किदे। काई ते देख मारो पोतोच पडो हरो। श्रीनिवास। श्रीनिवास दत्तराव चव्हाण। वा, ला बेटा, ला, पट। ए होते के बापूरो पोतो। ओर सामुती। हाव। 21.25 रुपया आवच, वो दिने खाती आदिमाया शक्ती अने खाती ओर मनोकामना पूर्ण करो, उंदुर वेल मानालो जा। सेवालाल भगवान की जय। जना ई तन जोगी वासना करना भोगो जको वो चौकटे बेसन देखरो छे। हाव। से पै पामण ये दत्तवाडी माईर जतराई लोक हेते। हाव। ये आपणे दत्तराम चव्हाणेन। हाव। से राम राम करते ते। ई बापू हेतो वेनाई राम राम करते ते। करते ते। आणि ई डगर व जना दी दाड़ वोन कोई बोलेनी चालेन, कोई राम राम किदे कोनी, राम राम। किदे कोनी। का कोनी किदे ई आडे साहेब? कारण छेनी। राम राम ई का कोनी किदे ई? छ वत। काई छ? पेच छ केन किदे कोनी। आज बरोच करेन। काईच पेच कोनी रे। हा। राम राम करेरो छेनी कारण। हा भाई। हा, हा। के घरे माऊ आये मरण। वा, वा, हा रे। ओरी विधी पूर्ण करो रे मनक्या, मनक्या। हे जना जोगी वजना भोगी रे। हे हुत पुर हुई गोरी रे जीवरारी रे। हे जना जोगी वजना भोगी रे। हो, हो, हो। केताणी? वा। ई जे चौकटे पर राम रामी का कोनी कर रे केताणी दिटो? हा। दिटो। से साडे दी चार लोक डोकरी डोकरा आवगे। आणि हमार दत्तराम भाऊजीन के, हमार दत्तराम भाऊजीन के, काई निवत भिवत। ले नाही, जबरो दाडो निकळायो। दाडो निकळो के लागो, वजाळो हेगो तो निवत भिवत काई किदेचो कोनी। केन केरे दुसरा आता। निवत काई किदेचो कोनी केतना दत्तराम भाऊजीर घरेर माई हमारी, हा, छोई भेने आमेली हिये और हमार भेन भी है। वा, वा, वा। वो केदिनी करमेले छा। करमेले छा। पण आता काईच के कोनी साहेब। वो दत्तरामेन भी काई के कोनी वन केदिने निवत पूछ लिदे अतरा। निवत, वा, को चुक्यो ना बरोबर केदिने। हाव नी। एक लोटा मा तू पाणी लेला। हे दुसरे लोटा मा दूध घालेला। हे दूध घालेन तमाचा रे मनक्या, मनक्या। हे जना जोगी वजना भोगी रे। हुई गोरी रे। जना जोगी वजना भोगी रे। हो, हो। केताणी, ये, वा, भजन सामळन पवन वामन राठोड, दत्तवाडी वरसामती 21 रुपया, आर्यन ब्रह्म राठोड, वा, कुसळवाडी वंदूर सामती 21 रुपया, सीताराम हरी चव्हाण, दत्तवाडी वरसामती 21 रुपया, विठ्ठल सीताराम चव्हाण, वंदूर सामती 1025 रुपया, शारदाबाई गोविंद राठोड, तुकाराम तांडा वरसामती 51 रुपया, सुदर्शन अशोक राठोड, दत्तवाडी वरसामती 21 रुपया। वदिन एक हाती आदिमायाशक्ती अनेक हाती देन ओर मनोकामना पूर्ण कर। वंदूर वेल मानालो जाव। सेवालाल भगवान की जय। जना मात्र आपण दूध घालेन। वा। दूध घालेन डगर घेचा। आणि आप दूध घाल देताणी काई करेवाळ छा, वजी जर वेळ मळीये तो दुसरी फेरीर माई दूध घालन होटो आहे। वा, वा। दूध घाल जर लारती। हा बा। तो काई बोलेवाळो छेनी, 12 राते ताणीच बोलेवाळो छू, 23 राते ताणी तो काई आयवाळो छेनी। छेनी। का 23 कोनी, 28 राते ताणी बोलतो आवच। हा। पण आता विधी मात्र 12 रातेरी बी ही कोणती, 12 रातेरी बी। ही कोनी। दरवाज काई बोलतो आहे नी। हा। पण 12 राते, अरे वा। 12 राते पुरती केतू आवच। हा। कधीतरी, कधीतरी जे जे आपणासी ठावे ते इतरासी सांगावे. शाने करून सोडावे सकळ जन केगे. सोडावे छेनी। हा, सोडावे। साणो मन करतू आहे नी। हा। फक्त वंदूर वो साणे हे जाय काई केन केतू आव। हा, नु काई। जेरवास। हा। आत लगो आई जको मार सेवा। खूप काई। मार वेळे पुरती, मार भजनेन। हा, पूर्ण। पूर्ण विराम दूचू। सेवालाल भगवान की जय। नारायण महाराज महात्मा मातपुरीकर।